एक जने सपना देखत रही कि वह सपना में पिया के डोली कहाँ आइल बा। पिया वहां के बलजोरी करतनी ससुराल जाए खातिर। कैसे? आर सुतले रहनी भोर हरिया कि देखनी सपना जगू तेरा हो सुतल रहनी भोर हरिया देखनी सपना जगू तेरा पियावा के आइल बा खबरिया साजना के आइल बा खबरिया जाए के ससुररिया बाटेरा। पियावा के आइल बा खबरिया जाए के ससुररिया बाटेरा। सुतल रहनी भोर हरिया देखनी सपना जगू तेरा। सुतल रहनी भोर हरिया देखनी सपना जगू तेरा। पियावा के आइल बा खबरिया पियावा के आइल बा खबरिया जाए के ससुररिया बाटेरा। सजना के आइल बा खबरिया जाए के ससुररिया बाटेरा। नैहर के लोग बाग छूटी और नैहर के लोग बाग छूटी नैहर के लोग बाग छूटी नैहर के लोग बाग छूटी सखिया सहेलिया के साथेरा। बाबूजी के छुट्टी है दुआरिया बाबूजी के छुट्टी है दुआरिया पिया के नगरिया जातेरा। बाबूजी के छुट्टी है दुआरिया पिया के नगरिया जातेरा। आरे कोई नीना एक हूँ धारा मामा कोई
कापे राम कोई नीना कहू धारा मामा सोची के छातिया कापे राम पूछे हैं ता का हम बताइब पूछे हैं ता का हम बताइब सजन जी के लगावा जाके पूछी है ता का हम बताइब सजन जी के लगावा जाके संतोष राहुल कहे बतिया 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 संतोष राहुल कहे बतिया मानुष तानावा पाके जीवन असही बितवनी जीवन असही बितवनी माया के गठरिया बांधा के राम जीवन असही बितवनी माया के गठरिया बांधा के राम देखनी सपनाया जागुतरा सुतल रहनी भोर हरिया देखनी सपनाया जागुतरा पियावा के आइल बा खबरिया पियावा के आइल बा खबरिया जाए के ससुररिया बाटे राम पियावा के आइल बा खबरिया जाए के ससुररिया बाटे राम पियावा के आइल बा खबरिया जाए के ससुर